सूख तो गया सिर भी, इब बांध लूंगी सही ढाला। बना ली के भाभी चा? हाँ दीदी, बना दी थी। अच्छा, मैं मका ले सिर धोया है, चा पी लूंगी, बनवा दी है। सूख गया होगा सिर? हाँ, सूख गया सिर तो। फिर न्यू कहूँ थी, ले फिर तेल घाल दूंगी। तेल तो भाभी इब ना घाल, इब की बार है ना, जब धोऊंगी ना, उसते एक दिन पहला घालिए। हाँ, यो भी सै, न्यू है, सही बाल हो जाएंगे फिर। चीनी ना गेरी के? गेरी थी दीदी मन्ने तो। कम पड़ रही सै। अच्छा, तू बैठ ना, बैठ जा थोड़ी देर। मैं न्यू कहूँ थी, दोबारा बना दूँ? ना, पी लूंगी। तन्ने अपनी ना ली? ना, मेरा तो गर्मी में जी काहलो हो रहा है। गर्मी तो हो रही सै, फिर चा बिना मेरे तो ना डट्या जा। ना बेबे, बेरा के है, एक तो गर्मी इतनी होण लागी, ऊपर तो यो। हाँ, इसकी तो खुशी न्यारी है। अर इब तो है ना, थोड़ा सा ध्यान रख्या कर, गर्मी में तो तन्ने और ज्यादा ध्यान रखना चाहिए। काम तो न्यूए है, होता रहेगा। बेरा ना दीदी, इसी इसी चीज खाण ने जी करे, जो कदे मन्ने पहले खाई कोन्या। तू खा पी लिया कर, ज्यां ने जी करे, पाछे ना हटिए। अर मैं तो न्यू कहूँ, जब मेरा भतीजा होगा ना, अपने भतीजे के इतने खिलौने लेके आऊंगी, चांद पातड़ी, और ये तो न्यारी बनवा के धर ली मैंने पहला ही। मैं तो न्यू कहूँ जीजी, भतीजा हो या भतीजी हो, बस सही सलामत हो जा। भगवान ने घणा दिनां में सुनी है, और माँ तो कितनी आस ला रही थी। हैं बावली, इब तो पहला माड़ी सोचण लागी। अच्छी सोच है, हर रंग चा तो ऊं भी भतीजे का न्यारा ही होया करे, खुशी न्यारी होवे है। जब भतीजा होवे, गाल में थाली बाजेगी और माँ के चेहरे पर जो चमक आवेगी ना, आस तो लगाई बैठी है सै, देखण जोगी है वा। आए जीजी, न्यू क्यों बोलण लाग रही हो? रंग चा तो भतीजी के भी उतने होया करे। अर जीजी, आजकल के छोरी छोरा तो कम सै, अर मैं तन्ने कहूँ, भतीजी होगी ना, मैं जब भी थमने उतना ही खुश करूंगी जितना छोरा होण पे होया करे। पर भाभी, भतीजा तो भतीजा ही सै। अर मैं तो न्यू कहूँ, भगवान ने इतने टाइम बाद सुनी है ना, तो पहली पोत छोरा ही होना चाहिए। वा खुशी तो न्यारी है सै, छोरी तो फेर हो जाएगी। वा बात तो ठीक सै जीजी, पर न्यू बताओ, ढके ढोला का किसे ने बेरा होया करे? जिसी परमात्मा की देन सै, हम तो उसा ही अपना ले हैं। अच्छा, ठीक सै, तो जा तू कर ले काम, तेरे ने तो बातां में भी स्वाद ना आवे। आराम करूँ मैं भी। रामीन। हाँ माँ। बेटा, कित चाल पड़्या? तो बाजार में जाके आऊँ, सामान ले आऊँ थोड़ा सा। हाँ रे बेटा, बाजार में तो चले जाइए। देख, इतनी राजी हो रही सूं, जिसकी कोई हद ए कोन्या, बस पूछो ही मत ना। मैं तो न्यू कहूँ सूं, बहू ने बार बार मैं अपना डॉक्टरनी का चेक करवांदा रहिए भाई, किमे दिक्कत परेशानी ना होवे। माँ, वे 3-3 महीने पे हो रहा अल्ट्रासाउंड। अच्छा। हाँ। मन्ने तो कोनी बेरा भाई, मैं तो न्यू जानू बस, चाहे रोज डॉक्टरनी न्यू दिखाया और वा न्यू बताई जा अक बालक ठीक सै। हाँ, तो 3 महीने में एक बार होया करे, तीसरे महीने में, छठे महीने में, फिर नौवें महीने में। अच्छा, तन्ने तो इसा बेरा सै, जणू तो बालक जाम राखे सै। माँ, बालक ना जाम राखे, के हो गया? जावां हमने बेरा सै। अच्छा, जूस ले आइए बहू खातर। जूस कोनी आयो, पपीता मंगा दूँ, पपीता ले दिए। बेटा, किमे खाण ने जी करे ना उसका, वाए चीज ल्या दिया कर। मन्ने तो बतांदी कोन्या, मन्ने तो मीठे चावल रांधणे आवें सै सौंफ के, हमने तो वो खाए उड़े सै, उन्ने वा नाट ज्या सै। माँ, इस टाइम में मीठे चावल कौन खाया करे? पहला जमाना ना रह रहा। ठीक है बेटा, पुराणी चीजां ने कौन खा सै, पर मैं तो न्यू कहूँ सूं, म्हारा तो दही बड़े खाण ने भी जी करदा ना, तो तेरी दादी बेरा सै बाजरे की रोटी पो लेंदी और चूर की दही में दे देंदी, न्यू कहंदी, "ये दही बड़े सै, खा लो।" तो माँ, ये बेसन के बणे सै दही बड़े, जद बाजरा के रोट के बण्या करदे। बात एक ए सै, जद देसी खाणा था, इब अंग्रेजी खाणा हो गया। आजकल आली खा कोन्या, आजकल आली तो भाई फल फ्रूट खा ले, जूस पी ले, हमने कुण ल्या के देता बेटा? कोई रिश्तेदार आया करदा जिब केले की फली दिख्या करदी। वो भी दिख्या करदी। हाँ, बाटे भी ना आंदे। हाँ। अर बहुआं के तो बाटे करे कौन करदा? बेटियां ने दे दिए, बेटियां ने दे दिए। चल छोड़ इन बातां ने, तो बहू का चेकअप करवांदा रहिए बेटा। देख, मन्ने तो तारीख तुरीख याद कोनी रे। तारीख उसके याद होंगी, मन्ने तो को बेरा ने। अच्छा, ठीक सै, तो आइए तावळा ए। और थारे खातर किमे लेणा है के? ए बेटा, के ल्याणा होता, हम तो किम्मे ना खाया पिया करां सां। तन्ने बेरा सै, चाय पी लिया, रोटी खा लिया, वही भतेरी। हाँ, बस ठीक। अच्छा, मैं न्यू कहूँ था, भाजण की बड़ी तावळ लाग रहा है मातरे। अरे, मैं वो दूध ले आऊंगी, दूध कोनी ल्याई सूं। हे भगवान, कै बज रहे हैं? वो ही तो भूल गई मैं, तेरी ताई कानी बैठ गई थी। 11:30 बज रहे हैं, तो दूध कोनी आया है। आज तो भाई बेरा ना वा फ्रिज में धरेगी कि ना, कदे पाट जा ना। बेरा कोन्या, सुत्ते रहो सो के बार ताई। मन्ने को तो भतेरी के जागे ही दिखे। के हो गया भतेरी का? वो भतेरी आली भी तन्ने याद करे थी। अच्छा, हाँ बेटा, गई तो कोन सूं, पर गेड़ा मार के आऊंगी। बहुत भागवान बहू सै। देख, आंधी ए तो बेटा जाम दिया, 12 महीने हुए थे ब्याह ने, अर देख फूल सा पोता हांडै सै, उन्ने सारी हाण हांडी जा सै, वा खिलांदी भतेरी। माँ, बात देख करमां की बात सै, पोता पोती देना उसका हाथ में सै। ठीक है। बेटा, म्हारी भी सुनेगा, मन्ने भी पोता देगा राम। अरे पोता हो चाहे पोती हो, बात तो एक ए सै। रोटियां लेट कर दे, खाई जाओ बिस्कुट सूखे। बाबू। हाँ निशु। मैं न्यू कहूँ थी, फोन आ गया सै, अर मैं भी जाऊंगी। किसका फोन आ गया? मेरे सासरे तै फोन आ गया बाबू, और कड़े जाऊंगी मैं? तावळ ना करे इतनी। क्यों? क्यों के होती बेटा, देख तेरी भाभी के सारे परहेज पुगा के जाइए, हैं? ना तो इसने बोझ ठाणा, ना बाहर जाणा, तो बेड रेस्ट बता रखा डॉक्टर ने। बेड रेस्ट बता रखा ना, वा बात मान गई, फिर मेरी माँ कर लेगी, जापे पा जाऊंगी मैं। तेरी माँ की इतनी बस की बात कोनी बेटा, उसमें कोनी काम बने, इब तक टूक कोनी बने। बता, सुक्के बिस्कुट खाण ला रहा हूँ मैं, खुआ दे परांठे वा मन्ने। ओहो, बहू का बालक पेट ना पड़ा था जब, जब के तमने रोटी ना मिले थी? जब की अलग बात थी बेटा, ये भी इसका बेड रेस्ट बता दिया ना, सारा काम कर लिया थी बहू। इतना भी बेड रेस्ट अच्छा कोनी होंदा, काम करती रहोगी, हिलदी डुलदी रहेगी ना तो अच्छी रहेगी। घणा बेड रेस्ट अच्छा कोनी होंदा, जोड़ देगा शरीर ने कती। बेटा किसी बात करे तू, काम करण आली ना हो ना, फिर तो मुश्किल हो जा। ये तो दो माँ बेटी हो तम, डगा लो अपने काम ने। बाबू, इतनी सिर पे बैठाई ओड़ अच्छी कोनी। बाद में हांडोगे ऑपरेशन करवांदे, फिर रुपये लगांदे, फिर अक म्हारी बहू का तो के नाम से ऑपरेशन तै बालक होवेगा। अच्छा, घणी स्याणी नहीं बन गई है, डॉक्टर तै स्याणी है तू। उन्ने बेड रेस्ट बताया, तन्ने बेरा है ने। और बेटा सुन मेरी बात, बटेऊ धोरै और तेरे ससुरे धोरै आपे फोन कर दूंगा मैं, वो तो चुसके भी कोनी मेरे आगे। हाँ, तो मन्ने तो मेरा घर संभाल लेण दे बाबू, आड़े पड़ी रहूंगी तो के, जब कहन लाग रही जापे में आ जाऊंगी। अरे बता, टाइम पड़या सै। किसी बात करे निशु, तेरे तो दिमाग में कोई बात बैठती कोनी बेटा। मैंने को इसका रेस्ट बता रखा है और तू अपने गाओ गीत अपने। ठीक सै, डट जाऊंगी, करवा लो रेस्ट। पर मन्ने एक बात बताओ, इब थम 24 घंटे खाट पे बैठे रहोगे तो ये गोडे जाम कोनी होवेंगे के? मैं कित खाट पे बैठूं सूं? वो तो मजबूरी सै बेचारी की, ज्यादा बैठी खाट पे, ना हम खाट पे बिठाई राजी सां। बेरा ने, तेरा तो नू लाग रही सै, तेरे घर ने कदे कोई ठा ना ले जा, उड़े पाओगा वो, उड़े वो काम पाओगा। हाँ, उड़े पाओगा। कहूँ तो अच्छे खातर सूं, थारे समझ में ना आ रही, तमने नू हो रहा, अक छोरी तो काम तै बचती भाजै सै। तेरे खुशी कोनी के? कल ने तेरा भतीजा हो जा, भतीजी हो जा, तो कितना बढ़िया रहेगा। भतीजी कोनी हो, भतीजा होगा। हमने ते छोरी हो जाओ, ते छोरा हो जाओ, हमने दोनों बराबर सै। ना। ठीक सै ना? मैं तो कती या आस लगाए बैठी हूँ, हाँ। छोरा ही होना चाहिए। हाँ, चुच्ची धुवाई में आच्छी टूम मिल जाएगी ना। लेण देण की तो बाबू बाद की बात सै, मैं नू ना देखती अक मन्ने के मिलेगा और के ना मिले, बस मन्ने तो छोरा चाहिए और उसकी खुशी तो मेरे न्यारी है सै। तम तो नू सोचो, काम तै बचती भाजै छोरी। ठीक सै मेरी लाडो, यो टाइम कढवा दे म्हारा, और तेरे भी खुशी हो जाएगी। और इब रोटी घाल दे बाबू खातर, देख बिस्कुट खा खा के पेट कोनी भरे, रोटियां तै पेट भरेगा। ठीक सै, घाल लूं सूं। मैं तो नू सोचूं थी, मखा ले जा आऊंगी, मैं भी अपने सासरे संभाल आऊंगी अपने घर ने, पर ना। सारी उम्र उड़े रहना सै। हाँ। हाँ, ए माँ, घाल दे मेरे बाबू की रोटी। बेरा ना छोरी किसी बात करी जा, नू कोनी बेरा, भाई बहू ताई रेस्ट बता दिया। इब कई दिन पाछे जो है ना, खुशी आवेंगी आंगण में, भगवान की दया तै। ले, घाम होण लाग रहा है, ये कासण और मांज दूं, ते सारा काम निपट जाएगा। ए, के करण लाग रही सै तू बावली? के हो गया माँ? हे बेटी, ये वो बाल्टी भर भर के ना तू इतनी ऊंचा तै ठाण लाग रही, तन्ने बेरा कोनी के? फिर माँ, ये चार कासण सै, मैं किन्ने मांज देती। बेटी देख, इसा इसा काम कर ले आराम तै, चून ओसण की दे देंगे, रोटी सेक दे, हैं? अर पाणी भर के दे देंगे, कासण मांज ले। माँ, मेरे किम्मे कोनी होंदा, तू तो खामखा की टेंशन ले रही है। ए बावली बेटी, मालिक ने 10 साल पाछे सुणी सै बता, अर कितनी हांडी सूं, किते स्याण्यां कै, किते बाब्यां कै, मंदिरां म्ह, किते डाकदरां कै, जिब जाके मालिक ने म्हारी सुणी सै, अर इब तू ये उल्टे काम करण लाग रही सै। ठीक सै माँ, मैं ध्यान रखूंगी। मैं नू कहूँ थी, कित हो के आई थी? ए बेटी, मैं तो एक बार उसकै जाके आई सूं, सुमन कै। अच्छा। सूचक साचक दिखा रखा था, तो लत्ते लत्ते दिखा रखे थे उसका, वो हो रहा सै ना, पोता। हाँ। तो तन्ने बेरा है, पोता के तो न्यारे लाड चाहूं सै। अर इतना दे राख्या सै, इतना आ रहा सै भाई, जलवा सही उनका। सांझ के 4 बजे सी, देखण चाल तो चाल पड़िए। हाँ माँ, चाल पड़ूंगी। मैं नू कहूँ थी, मेरे भी इतना रंग चा चढ़ रहा है, जै माँ छोरी भी होगी ना, मैं तो मेरे बाबू तै कह दूंगी, उसका भी जलवा पूजन करवा दे। ए बेटी, इसी भूंडी ना बोले। देख, उनका होया सै ना पोता, मैं नू कहूँ सूं, सोना की तो चैन आई सै उसकी सासू की, और उसकी सासू की गुट्ठी, और छोरे की सोना की चैन, ओड़ै एक छोरा सै तो भी, और सोना का कड़ा, और बेबे, मैं नू कहूँ सूं, देण का तो कोई ओड़े कोनी, बहुते घणा चांद पातली, वो भी सोना ही के दे रखे हैं, कड़ूले। फिर माँ, मन्नू बता, वे चीज तो छोरियां के भी आ सके हैं। बेटी, बार बार मत तू सै इसा फूहड़ नाम ना लियो मेरा आगे, देख, मेरा जी बळै सै, अर भगवान इसी ना करे अक म्हारा छोरी हो जा। छोरी का के करांगे, इतने साल मैं तो सुणी सै, अर पोता हो जाएगा, कदे गोदी, कदे कांधे बैठा के न हांडूंगी मैं भी गाल में फूलपत्ती की ढाल। जो कुछ हो जा, बढ़िया ढाल हो जा, पूरा पाटा हो जा, हैं? चौधरी सुणेगा भगवान, मेरी आत्मा का सै, अर मैं नू कहूँ सूं, तेरा किमे खाण नै, पीण नै, क्या ना जी करे नै, तो छोरे नै बता दिया कर, छोरे तै शर्म आओ तो मन्नै बता दिया कर। मेरा तो सारी हाण नै मीठा खाण नै जी करया जा है। ए बेटी, घी अपणा रह्या, हलवा खा, चूरमा खा, हैं, तू कहेगी मैं वो चीज बणा के दूं मेरी बेटी नै। ना माँ, बणा तो मैं आप ल्यूंगी। अच्छा, मैं नू कहूँ थी, मन्नै वे तेरे लत्ते प्रेस कर दिए थे। हाँ, ठीक करया बेबे, सांझ का जलुआ पैर जाएंगी उनका, हैं? सही कह है। यार देखिए, इतनी गड्डी ले रहे सैं उसका भाई उड़ाण खातर जलुआ पे। मैं बोली, यार भाई, तमने तो घणा कसूता जोटा मार दिया। बोले, भाणजा ना होया सै। मेरे तो मन में नू होई, मेरे भी पोता हो जा, तो हम भी सारी खुशी मनावां। मैं तो मेरे धोरे तो भी भारी खर्चा लगाऊंगी, और फिर तेरे घर नै भी कह दूंगी, अक भाई, फुल खर्चा कर दो, म्हारी तो बहुत साल में सुणी सै। ना माँ, रंग चा तो रहा करे। तो तू नू काम कर, इब सै ना, इन कासणां नै तो छोड़ दे, और माड़ी सी मन्नै चा बणा के प्या दे, आराम आराम के काम कर ले, तो मैं रगड़ दूंगी। ठीक सै, बणा दूंगी। ले, प्रेस तो होई कोन्या, पर नू सै, ऊं तै करके धर दूंगी ना, माँ राजी रहेगी, ना तो ये भी खिंडे खिंडे हांडै थे। आ गया आप? ना, गली में खड़्या हूँ बे, रह रहा दो तीन एक किल्ले पर। यो मजाक करण का टेम सै? तो मजाक आप करण लाग रही सै, कब मन्नै सै बोले आ गया आप, स्यामी खड़्या तेरे। तो मैं पूछूं तो हूँ। अच्छा, मन्नै नू बता, इस ताई नै आराम करणा भी हो सै, डाटेगी कोन्या? तो सारी हाण मैं आराम में तो करे जाऊं हूँ। के आराम करे सै? कोडे पे देख ले, काम लागी रहे सै। यो काम सै? ना, यो के काम सै? जब बैठी बैठी रहूंगी ना और पूरा दिन आराम करूंगी, ये गोड्डे जुड़ जाएंगे? अर जै घणा काम करेगी ना, तो तू साबती जुड़ जाएगी, समझ गई? देख, भगवान ने मसां ए दिन दिया सै, खामखां ए चूक होगी ना, तो लेने के देने पड़ जाएंगे। ना, ना, इसी तो क्यों बोलो हो? बात तो तन्नै सही कहूँ सूं, बाकी मानने ना मानने, वा तेरी मर्जी। तो मानण लाग रही, कौन सा डांगर ढोरां का काम करना पड़े, अपने घर घर का ही तो सै, और सारी हाण तो माँ लागी रहे है। ना, डांगरां का भी करया, वो गोबर के ताहले पड़े सैं, वे गेर आ जा। जै हो ना तो मैं सच्ची में कर लूं, मेरा बहुत जी करे है। तेरा तो जी करे, फिर को ल्याके बांध दे भी डांगर आड़े। मन्नै बेरा सै, तेरे पे काम ना बने डांगरां का। अच्छा, नू बताओ, मन्नै आप तै नू कही थी, वे इमली ला दियो, जो बचपन में खाया करते आपां। वो बचपन में खाया करते, ये भी इमली बंद हो रही है। तो फिर जी तो करे है ना खाण ने। तेरा सपोड़ खाण ने जी ना करता? हैं? तो मैं के करूँ, यो मांगे है। अनार खा ले, सेब खा ले, केले खा ले, चीकू खा ले, अमरूद खा ले। मेरा जी उबरया है, उकलाई आओ उनते। इमली तो कोनी होगा? ना, इमली तो कोनी होवे। जो नींबू हो गया, आमी होया करे ना कच्ची। के हो गया? नाम तू ले सै, जाड़ मेरी कटावै सै। इसमें जाड़ कटाण आली कौन सी बात? मन्नै अच्छी लागे है। मैं तन्नै ना ल्या के दूं, एक तर लागते। बस, क्यों? मैं माँ तै मंगवा लूंगी। तू कह के देख माँ नै, रुपये तो मेरी कोई मत जाने, मैं तो टाला कर दूंगा देने की। फिर एक बात बताओ, खुद तो नू कहो, जो जी में आवे ना वो खाया कर, और मांगू जब नू कह सै ये नहीं खाणा, वो नहीं खाणा। अरे तो ताकत वाली चीज खाओ ना भागवान, इनमें कौन सी ताकत आओगी? ताकत आण लाग रही, देखो। ओ रहण दे, दारा सिंह की बेबे, रुक जा। ठीक सै, आपने तो लिया के देणी नहीं, मैं माँ तै कह के मंगवा लूंगी। तू मंगवाइए माँ पे। अर चल, डॉक्टर के जाणा है। रोटी। मैं नहा लिया हूँ, डॉक्टर के चलना है, अल्ट्रासाउंड करवाना तेरा। फिर अल्ट्रासाउंड? अरे अभी पिछले महीने करवा के ले आए थे आप। छटक लिया तेरा लागे ढंग में। है ना? आपने देख देख कर पता के के सटका रहे। उन बात ना 2.5 महीने हो लिए। फिर बाद में चाल पड़ेंगे। क्यों चाल पड़ेंगे बाद में? गर्मी कितनी हो रही है बाहर। तो फिर तन्ने पाए जाना है। हाय माँ। हाँ बेटी। वो आपे लाग रही सै रोटियां के। और के करूं बेटी? ल्या मैं सेकूं। भाभी ने कह दे, वे बैठी बैठी रोटी तो सेक सके है। ए बेटी, गर्मी घणी हो रही सै, अर किमे बालक ऊक चूक हो जाएगी, तन्ने बेरा सै, मुश्किल माच जाएगी। किमे ऊक चूक कोनी होवे। ले, मैं नू अर माड़ा थोड़ा काम करवा लिया कर दे, कीड़ी चढ़ा चकला पे। तो बैठी तो धोरै तू सै, रोटी तू बनाण लाग। हाँ, ये वो लत्ते धोण लाग रही थी आपे बाल्टी भर भर की बेटी। वाहे बात सै, तन्ने तो बेरा ही सै, अक थोड़े बहुत परहेज निभा लेंगे ना, तो बावली, तन्ने बेरा गली अपने भी घर में च्यां ब्याह होण लाग जाएगी। परहेजा की मैं नू कहूँ तरते। मने कहते सुने थे वे, आगे के नाम से डॉक्टर के चालेंगे, अल्ट्रासाउंड करवा ले, एक बार चेक करवा ले, के बेरा छोरी हो, खामखा बाद में रोवेगी फिर तू। हाँ बेटी, वो अल्ट्रासाउंड के हो सै? उस तै नू बेरा लाग्या करै कि बालक ठीक सै कि ना सै, पाणी की कमी है, अक पाणी घणा हो रहा सै। वो भी बेरा पाट जा सै के, छोरी सै अक छोरा। तो और मैं के कहूँ तेरे तै? अच्छा, हाँ, फिर वो अल्ट्रासाउंड करवाण तू चली जांदी। बावली हो रही, मैं के करूँ जाकर ने, दोनों चले जाएंगे। न्यू सै ना, कदी ना बताऊं अपन ये। भाभी तो बतावे कोनी। अच्छा। ठीक सै। अर रही भाई की बात है, उसने तू करड़ा करके भेजेगी ना, तो दम बतावेंगे। ए बेटी, करड़ा तो करूंगी, और तेरी जान में करड़ा भी ना करूंगी के? तन्ने तो बेरा ए सै, मैं के चाहूँ सूं, के ना चाहूँ सूं, अर तू भी के चाहो सै। इब तू मन्ने देख ले ना माँ, मेरे चाहण ते अर ना चाहण ते क्यों है? भगवान ने दो सुथरी औलाद दे दी, दोनों छोरे वे भी। ए बेटी, न्यू कहा करें, तू तो कति मेरे पे गई सै, है ना? पहले छोरे हुई अर पाछे छोरी हुई सै, अर तेरे भी ये बागा के बेरा तू जामेगी कि ना जामेगी। आजकल दो दो बालक, एक एक बालक पैदा करें सै। अर न्यू बता, हमने कौन सी कमी छोड़ी बाने, इतना भार्या छुच्छक दिया था। ए माँ, तू मेरी कमी ने अर खूबी ने छोड़ दे, अपने घर में झांक ले, फिलहाल इसका सै। अर मैं तो तन्ने यही कहूंगी, वो बालक वाली जांच करवा ले एक बार, बेरा लाग जाएगा। कदे हमारे नुआ राजी होई रहे और लास्ट में देखा फिर आड़ा छोरी का मुंह। ए बेटी, मेरा का तो बस यो नाम लियो सुने, छोरी, छोरी, तो ये मेरा तो भुंडा मुंह हो जा सै। तो जब भाई कहूँ, भाई ने कह दे। करूंगी मैं करड़ा, कद जाएंगे? कद के, आजकल में जान में ही सही है। अच्छा, ठीक सै तो, वाही बात सै। इब ना करड़ा करूंगी ना, तो टिंगर भी ढीली डोर छोड़ देगा, हैं? यो किमे लुगाई का घणा आगे पाछे हांडण लग गया आजकल। तो बाप बनेगा तो लुगाई के आगे पाछे भी हांडेगा, तू नहीं हांडती के? ए बेबे, मेरा तो न्यारा ही फर्क सै सासू सूं मैं तो, पर वो अच्छा लागे सै। ले, तू सासू होगी तो फिर अगली का धणी सै वो। फिर तो बेबे, बटेऊ भी नुए हांड्या होगा, हैं? दऊ हांडा, वो तो इब ते भी नुए हांडा सै मेरी गेल गेल, बेचारे का जी ना लाग रहा। अच्छा, फोन फान आया था के तेरे सासरे ते? रोज आ ले है, मेरा बाबू नाट गया, आ कोन जाना, परहेज पुगवा दो भाई। बुलाऊं सै तने। और? फिर इब्बे तो आए, तेरी सासू का जी कोन लागदा, तेरा बटेऊ का कोन लागदा, बालकां कोन लाग रहा? मेरा तो माँ पूरे कुणबे का जी कोन लागदा जब माँ जा। ये तो तेरी सासू ने बोली, तेरे बालकां ने बोला, मैं आपा स्कूल में भेज दूंगी, तैयार करके नू कर दूंगी रीब। पर माँ दुखी हो जा सै, अर तने बेरा सै, इसी हारी बीमारी की वा सै, कितना कर लेगी। तड़के उन्हें भी ड्यूटी पर जाना, उनने बालकां ने तैयार करे, छोरे ने तैयार करे। अमीन, अरे पानी आ रहा है, मोटर चला ले ना भाई। मोटर कोन चलती है, खराब होली। क्यों, क्या हो गया? बळगी। अरे काल ताई तो पानी चढ़ाया था, आज के बिजली पड़ गई इतनी? तो बाबू मोटर बळदे हाण वार ना लाग्या करे। उठ गया तो माँ लाइट कम डिम होगी एकदम ते। यो नुकसान हो गया भाई, बेरा ना के गेली पड़ रहा है। किमे सोचा है, किमे बना है, किमे बता। तो हम सोचा ही ना करो। इब 2000 बनाया ठीक कोनी हो? 2000 में साध लेगा मिस्त्री। अच्छा, नो बता, वो ना अस्पताल में ले गया? हाँ, लेके गया था। अच्छा, क्या कहें डॉक्टर? डॉक्टर ने कहा ठीक सै भी तो बालक और माँ भी। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया भाई। नो है, जूस जास ले दिया कर बहू खातर। और क्या मैं फल फ्रूट ले दिया, यो तो नो चाली जाएगा नाला तो। बाबू, एक बात बता, चिंता होनी चाहिए मन्ने, चिंता कै तो मेरी माँ ने, कै निशा ने, अर कै थमने। फिर मन्ने चिंता कोनी। तमने के मतलब है, तेरी बातां गोल गोल घुमा के उड़े ल्या दी ने। तो ठीक कहूँ हूँ। तो चिंता जद्दे तो कहूँ सूं तने। हाँ, मन्ने कहे जाओ, मैं सूं घर का गधा, सारे मन्ने सुणा दिया करो। बेटा, सुण मेरी बात, कमजोरी लागे बुढ़िया मन्ने, क्यों? किमे सा खाया जांदा कोनी, इसा तो जूस जास ले दिया कर। कितने कमजोर कोन्या, 13.5 ग्राम खून सै। हाँ। तो खून तो क्यों है? उसकी देही में जान तो कोनी दिखती, जमा मरण नै हो रही सै। इब धक्का तो किमे ना खावे, म्हारे बस की सै? ठीक सै भाई। और उनके गया था सुबह और क्या? सुबह के गया था। के बोले भाई? किमे कोनी बोले, उन्ने बोल्या 5-6 दिन और लागेंगे। के मतलब है इस बात का? नू के, हैं? हाथ उधारे दिए थे कि थारे ताईं 6 महीने साल को चली दिए थे? जब तो थम दे दो हो बिना बूझे, थाने नू बेरा नू उन तै बड्डा काम है और किस्सा खराब कोन्या। नू बोला भाई, तेरी भाभी बीमार हो रही है, अस्पताल में दाखिल करवा रखी है, डॉक्टर ने बिल बना दिया, के करता मैं? वा कितने बीमार ना हो रही, अपना काम जा रही थी। तो झूठ बोल गया, झूठ पान सिराणा थोड़ी हो भाई कोई। पान सिराणा तो कोनी होवे, फिर कम तै कम बूझ तो लिया कर बाबू। अरे गलती होगी फिर, आगे कौन सा दे ही बैठा हूँ मैं। ठीक सै। कोई बात नहीं, दे देगा, के मरेगा खा के। गलती करे जाओ और भुगते जाओ। अच्छा, तेरी माँ किन जा रही है? घेर कान जा रही थी एक बारी। घेर कान जा रही है? हाँ। अब मेरी माँ के एक चिंदी और चढ़ गई। के क्या है? उनको भैंस ले आऊंगी। अरे डट जाए, मुश्किल तै तो छोरी डाटी है मन्ने, भैंस और बांध दे, और कति कोनी रुकेगी। मन्ने तो कहेगी, भाई, मैं तेरे ससुराल वाला मैं कह दूं, तू बेटा यो पड़ा काम हो, इतना अड़े रह मखा। वाह, सुरता ही बहू सै ना, वाह सिखागी मेरी माँ ने, बोला भैंस बांध ली। वा तो तड़के बिरान की शिकायत जाएगी, ढूंढ भेज दे, भेज देगी। ये कोई बात हुई आमीन? समझा ना? इबे भैंस भूस कोनी ल्यावां, जब ताईं पोता नहीं होले, पोती नहीं होले, इतने किमे कोनी बांधा। बहुड़िया काम करण जोगी होगी ने, जब ल्यावां कोई डांगर पशु। ओ बाबू, देख, पोता होते बालक सूत्री वाला हो जाओ, चाहे किमे हो जाओ, आपन कोई भड़क कोन्या। तो हाँ। वाह, तो मैं कहूँ, चाहे पोता हो जाओ भाई, चाहे पोती हो जाओ, तो भगवान के हाथ में, अपना हाथ में थोड़ी है। इब किन जाके हो? ताला ला दिया, चाबी आड़े धर दियो। अच्छा, ये मैं दिखता भी ना हूँ, हैं? थम याड़े नू क्यों करे? के करदा? बाइक लेके आया था, पंचर हो गए। थारे गाम का अड्डा पे पंचर लगवाण खातर छोड़ के आया हूँ। कोई पाया पाया चाल का आयो। और के तो के करदा? अमीन धोरै फोन मिला, उसने ठाया नहीं। तू आड़े घेर में सै मेरे ख्याल तै, तेरा फोन घरां पड़ा होगा फिर। फोन तो घरां ए है। बढ़िया है भागवान, अच्छी बन्नो मिली मन्ने तो। इब घर संभालना कोनी अपना, नहीं बता देना। तो बाबू ने फोन करया तो था थारे धोरै। अच्छा, बाबू ने फोन कर दिया और हम चुपचाप बैठ जावां, हैं? तीन बार आ लिया मैं, जाके डंगर और भी संभालने हैं, माँ बाबू भी सैं अपने। मन्ने भी बेरा सै, पूरा परिवार सै, सिर्फ माँ बाबू और डांगर कोनी। तो फिर? बालक भी सै, थम भी सो। हाँ तो फिर? तो इब तमने नू बेरा भाभी की किसी हालत सै, इब उसते बेड रेस्ट बता रखा है, बाबू ने थारे ते बताई होगी फोन पे सारी, थोड़ी डट रही हूँ ना, तो जिस दिन माँ का फोन आया, मैं तो उस दिन तैयार हो ली थी। जे अपना घर नहीं संभला ना, और माँ अपनी मानियो काम करी गई, उसने बेड रेस्ट बता दिया डॉक्टर, वा बीमार हो जाए इस गर्मी में। तो ये मैं के करूँ? तो चाल अपना घर संभाल। ले, अच्छी बात करो हो, थारी ना मानूं तो मरगी, इनकी ना मानूं तो मरगी। अच्छा, ब्याह किसके राखी है? ब्याह तो थारे राखी सूं। तो मेरी माननी पड़ेगी तने। तो फिर इनकी ना मानूं? तो इनकी के माननी सै, न्यू बता दे ना। बालक होए पाछा आया करे इतने दिन खातर। बालक होए पाछा आया करे बेरा सै। फिर बाबू ने थारे तै कही, अक बेटा इब और डटेगी तो नाट जाते। जब तो तुमने भी, हाँ बाबू ठीक सै, डाट लियो, कोई बात कोनी, चल रहा हमारा तो काम है। एक काम करना है, तेरे बाबू ने कह दे, कोई नौकरानी लगा लेगा। मैं ना कहूँ। क्यों? थम कहो जाकर ना। अच्छा, मैं लगा लूं नौकरानी फिर, और बन्नो लियो फिर ही। मन्ने ना बेरा। थारे गाम का ठंडा पानी पी लियो, उसतै गला ही बैठ गया। अड्डे पर किसी टंकी टेक रखी है वा। बाकी काम तो तेरी गेला बढ़िया होया, नहीं तो रुक्के मारे आधा गाम आड़े इकट्ठा हो जांदा। होगा, इस तो पंचायत भी होगी, जे तू घरां नहीं संभालेगी तो जाके। तम के चाहो हो? मैं न्यू चाहूँ, चाल चुपचाप। तन बेरा है, गेड़े गेल दो दर्जन तो केले लेने पड़े हैं, अब तम तीन चक्कर मार गया। ले बता, केले दुखे हैं, केले के रपिये दुखे हैं, नू कोनी के घर में के नाम से के दिक्कत हो रही है, उसने संभाल ले। इसी ध्यान कोई राखिए कि ना राखिए, अपने रगड़ गामा करया है। क्यों, तेरे माँ बाबू घणे प्यारे लागे हैं, मेरा परिवार किमे कोनी लागता तेरा? ओ हो तो इतने दिन छोड़ तो दिया अड़े, और न्यू बता, मैं गेड़े गेल आऊं हूँ, मिलूं हूँ मीना आली बहू तै, दाऊं सै वा तो हट्टी कट्टी सै, इसा के बेड रेस्ट बता दिया, बालक तो तेरे भी होए थे, तू भी काम करया करदी, हाँ। किसके न्यारे बालक होंगे बे? मने ना बेरा। अर भगवान ने इतने दिन बाद सुणी है, तो देख, डॉक्टर ने जो कही है ना, हम तो वो पूरी करेंगे। अच्छा, तेरा घर आला किम्मे कह दे, वा नहीं माननी, तेरे सासू ससुरा कह दे, वा नहीं माननी, इन साले डॉक्टरां की माननी है जो थारा घर भी खाण लाग रहे हैं, निरे रुपये लुटण लाग रहे हैं। पहले भी तो होया करते जाप्पे। हाँ, तो होया करते। तो फिर? नाटै कौन है? तो इतने चक्कर कौन काटा करता डॉक्टर के? तीसरे दिन ठा, ठाओ हम इनकी कोन्या, डॉक्टर धोरै चल जाओ, आज अल्ट्रासाउंड करावां हां, आज इसमें खून की कमी, इस ताईं मल्टीविटामिन की दवाई दिवाणी है। आराम तै बोलेगा। वो तो बोलेगा, बोलण वाले काम कर ले तो आराम से। तू घर ने भी चल सके है। कोन्या जांदा मैं घरां, 10 चक्कर काट लिए उरे घर के। फिर काट लिए तो? आ जाओ जी, बैठ जाओ जी, 2 दिन डटकी चल जियो जी, पछे घाल देंगे जी, थोड़े दिन और छोड़ दो। ये बात पावै तेरी माँ की, तेरे बाप की। फिर पावै। बुढंगड़ां नै खुद शर्म आणी चाहिए। मेरे माँ बाप के बारे में किमे नहीं कह देगा। अच्छा, मेरे माँ बाप की तन्नै जमा फिक्र ना है फिर? मन्नै फिक्र है सबकी। फिक्र तो चल फिर इब्बे चल, अच्छा। छोड़ इस तासड़ नै आड़े। ओहो, बिना बताए न्यू चाल पड़ूं? तो फोन करके बता देंगे, तेरा फोन ठा ल्या जा। एक काम कर, मैं आड़े बाट देखूं, आड़े खड़ा, ले मन्नै को उस घरां जाणा ना। जांदे 3 घंटे खुंड देंगे मेरे। मैं मेरे घर के ऊपर बोझ कोनी, घरां चालना है तो चाल, ठीक सै, ले जाणी हूँ तो। तो मेरी भी या शर्त सै, मैं घरां उसे दिन बड़ूंगा जिस दिन तू चालेगी, ठीक सै? तो जो मैं कहण लाग रही चाल, घर आले भेजेंगे तो मैं इब चाल पड़ूंगी। घर आले नाटेंगे ना, मन्नै बेरा है। हाँ, फोन करा, तेरा बाबू घर नाट गया था मेरे ताईं। फिर नाट गया था तो तू फिर भी क्यों आवै था थोबड़े? तो के करदा? अपना घर खराब होंदा दिखै है मन्नै। कितना खराब होंदा 9 महीन्यां में? ठीक सै, 9 महीन्यां में तो 6 महीने तो जा लिए, 3 महीने रह रहे सै। 9 महीने, 3 महीने और पाछे 2 महीने जापे पर रहोगी, 5 महीने। अपने बालकां नै मैं नुहा नुहा भेजूंगा स्कूल में इबे। फिर के बात होगी? बालक मेरे कौन सा अकेली के सै? हे भगवान, के बात है? इसा करेगी बालकां में इबे? तू लाग रहा इसे की बात करण तो। ठीक सै तो जा, तेरा झोलिया ठा ल्या, फोन ठा ल्या, मैं आड़े बाट देखूं। मैं ना न्यू फालतू कोनी करता है, अब तू आड़े खड़ा रह, अगर मैं घर तै झोला ठा के ले आ। हेलो, मैं ही फालतू ना हूँ, मैं भी न्योरे ना काढूं इबे। तेरा जी करे तो चाल, नहीं आप ही तो ना तेरे घरां जावां, ना तन्नै दोबारा लेण आवां, सीधी बात सै। तेरा जी करे तो आ जाइए, ना जी करे तो बेशक टाल कर दिए। हाँ, तो कर दी टाल। हाँ, थारे गाम के पड़ोसियां इनका चाय पी जाऊंगा, थारे घर का पाणी भी ना पीऊं पछे। मत पीवे। और जो केले ले रहे हो, इन्हें दे के चल जाऊंगा। हाँ, तेरी बुआ बेबे लागै सै, जा दे जा उनकै भी। ओ, रहण दे, एक आधी साली सिपटी पा जाएगी बुआ बेबे। ठीक सै तो, तेरा ये फैसला नहीं? कोन्या चालणा तन्नै? मैं घर के ऊपर तै हो कै कोनी नाटूं, चालूं। ठीक सै। माँ ने भी कह दी थी, अगर डटे ये बेटी, कोई तो बात। ठीक सै, तू तेरी माँ, तेरे बाप के लिए तेरी माँ ने कही थी, मेरी माँ ने ना कही थी। तो मेरी माँ ने कही सै, मेरे ते भेज्या तो। तो मेरे ते तो ना कही। तो मैं कह दी तेरे ताईं। मोनिका, ए मोनिका। हाँ माँ। खड़ी हो। अच्छा, न्यू बता। हाँ माँ। तम उड़ै गए थे डॉक्टर कै, वो के करवाया करै, वो साउंड सूंड के कहा करै उसनै? अल्ट्रासाउंड। हाँ, वो करवा के आए थे, जिब डॉक्टरनी के बोली? माँ, नू बोली, सही सै बालक तो। मन्नै नू ना पूछी, अक बालक ठीक सै अक ना सै, अर बालक तो ठीक पावैगा, टल्ली तो इतना मारण कोनी देंदी। मन्नै नू बता, उसनै छोरा बताया सै अक छोरी? माँ, अल्ट्रासाउंड में नू ना बेरा लागता छोरा सै अक छोरी, अर ये तो कानूनी अपराध सै, कोई डॉक्टर कोन्या बतावै। हे भैया, क्यों, नू क्यों कोनी बतावै? डॉक्टर नै तो बताणी चाहिए, रपिये कोनी लिए के? माँ, रपिये तो ले सै, पर बताण लाग री, कानूनी अपराध सै, जेल हो जाया करै जो ये चेक करवावै। किमे ना हो जेल जाल, और ये तन्नै किसनै डरा दी तू? तू एक काम कर, किमे रोटी पाणी खाणा सै अक ना खाणा सै, वो बता। ना माँ, इबे तो कोई भूख कोन्या। भूख कोन्या ना, तो फटाफट न्यू काम कर, तैयार हो ले, चल तन्नै मैं दिखा के ल्याऊंगी। कित दिखा के ल्याओगी माँ? कुआं में दिखा के ल्याऊंगी, नू बूझूंगी छोरा सै छोरी सै। माँ, नू कोई डॉक्टर कोन्या बतावै, अर थारा बेटा परसूं लेके तो गया था मन्नै। तन्नै इस बात की चिंता कोन्या, वा मन्नै सै। अच्छा, छोरा सै, छोरी सै, अक के सै, अर मन्नै बेरा पाड़ना बहुत जरूरी सै। अर छोरी न्यू बैठी सै, अक मेरा भतीजा होगा, अर खूब ठाडा नेग लेके जांगी, आगे दिखाऊंगी। माँ, थम खामखा दुखी हो रहे हो। मैं मेरे घर का नै कह दूंगी, जितना छोरे कै हम दिया करें ना, उतना बढ़ के छोरी कै हम दे देंगे। ए, इस चांच नै बंद कर ले, किमे करवा के मानेगी, हैं? जमवा दी मैं तन्नै छोरी इब्बे। कुलछणी, मैं तो नू हाथ डाट रही सूं, मेरे पोते कै ठेस ना पहुंच जा, ना इब तो तेरा बेरा है ना मेरा। फिर माँ, या के मेरे हाथ में बात सै, जिसे भगवान देण लाग रह्या? कितना दिनां में तो सुणी थी, अर फिर उसमें भी छोरा छोरी लाण लाग रही तू। तेरे सब किमे हाथ में सै। अच्छा, अकल ना मारे, सत्यानाशण। खड़ी हो ले, क्यों टसकै सै? ओहो, हमनै तो जणू बालक जामे कोन्या, हैं? इसे फंड कर रही है। खेत में भी जाम दिया था मन्नै तो मेरा यो गोलू। टसकै सै। बबोंडरिया का ओड़ कोनी आजकल लड़िया का। मैं दिखाऊंगी। मेरे जानकार सै डाकदरनी, उसकै ले जांगी, सारी बात बतावैगी वा। खामखा की बाज करवाई गेला, आड़ै अपणा घर छोड़े बैठी सूं, पर ना। जीजी। हाँ, के जीजी? मैंने कह दी, मेरे तै चाल्या कोनी जा रहा। तो इब तन्नै गोदी ठा ल्यूं, तू के सोचै है? चाल ले आगे नै, धर ले डंगे। चाल्या कोनी जांदा इसतै। थोड़ी सी तेज तेज हो ले, किमे आग ना लाग री। हो ले। चल। के हो गया? क्यां छो मारी सै? के होणा था माँ, खोद्या पहाड़ लिकड़ी चूहिया। कहूँ थी ना तेरे तै, टाइम तै पहला चेक करवा ले। के बात होगी? छोरी बताई सै, कसर रह रही है के बात होण में? छोरी बताई सै? डंकणी, अर रोवै क्या कसर सै, हैं? मर गया के कोई? सत्यानाशण है। मरे गए म्हारे तो सारे अरमान है, रह के गया? माँ, फिर इसमें मेरी के गलती सै? ना म्हारी सै गलती। तेरी गलती या सै, तेरे तै न्यू कहा करते, चेक करवा ले, चेक करवा ले, पर ना, अल्ट्रासाउंड कोनी करवाणा माँ, चेक कोनी करवाणा, बतावैं कोनी वे, इब क्यूकर बता दिया? अरे आए, या खप्पर भरणी रपिये कितने पूज आई? न्यू पूछ माँ, बचा के के ल्याई सै, जितने लेगी थी ना घर तै, सारे लगवा आई, अड्डे पे तो पायां चाल के आए सैं। आए, खागड़ी, ए बदमाश, बिगड़ी होई, तन्नै जमा ए शर्म कोनी आई? इसे देण की तो टाला कर देंदी, कम तै कम अपणी बुआ नै। अच्छा, टाल कर दे, तू भी बहुत बढ़िया बोलै है माँ। अगली नै चेक करके थारे तै बता दी तो रुपये ना लेवेगी। ये तो फिर वा टाल कर दे, छोरी थी तो। फिर मेरे तो हिसाब तै न्यू करे, न्यू कह देवे, अक के नाम सै गेला सफाई करवा आइए, मैं तो करवा आंदी। एक काम कर ले, इसनै एक सेकंड भी सांस नहीं लेण देणा सै। अच्छा, और सारा काम करवा, आपा पड़ जाएगी। तेरा दिमाग चल रहा है, काम करवा। को दिन में है ना, या आड़ै किलकारी मारती पावेगी। अगर तेरे तै किमे होंदा हो तो कर ले, ठीक सै, नहीं तो छोरी तो होवे होवे। इसने तो जाम दिए लाल, खिला लिए, देख लिए पोते का मुंह। जी मैं तो इसी आस है, जणु इसे की नाड़ तोड़ द्यूं और छोरे नै फेर ब्याह ल्यूं। यो काम करणा था तो माँ पहला ही कर लेवे, मेरा क्यूं उजड़वावै थी फेर, मन्नै क्यूं घासां घाल आड़ै बैठा री सै? 70 बै चक्कर काट गया वो बटेऊ, और उसकी गेला लड़ी मैं, मखा मैं ना आंदी, मेरी भाभी का भतीजा, छोरा हो लेगा ना, भतीजा कहूँ, छोरा हो लेगा, जब आऊंगी। ए, तो तेरे रांडी रोणे रो ले, हैं? तेरे तो वो केले दुखते होंगे, वो बटेऊ ल्या सां हम खा ल्यां। तेरा जो जी करे ना वो कर लिए, मेरे तो को केले दुखते ना उसके। बस, सब नै अपणी अपणी लाग रही सै। मेरे दुख हो रहा सै पोता होण का, अब पोता हो जा, पोता हो जा, और या पालेगा उसे, भाड़े लाग गए दो चार, और वो 100-200 के केले खुआ गया होगा बस। जुलम कर राखी सै छोरी नै भी। और सुण, ये दादी पाकण की जरूरत कोनी, और जो घर में बणेगा ना रूखा सूखा, वो तो खाणा सै, और ये डोबरे मांगे रे हुए रेस्ट। और बात सुण ले माँ, मेरा बैग पैक कर लिया है मन्नै, ठीक सै, जाऊँ। मेरा तो को जी लागे नहीं भी आड़ै, अपणे घर नै बसा ल्यूंगी जाके कम तै कम। मेरे भी बाळक सै, और वे भी दो दो छोरे। सही कह सै, इस तरह नागण का कड़ा छोरे होते। इन डोबरियां नै फोड़ ले, अक बाल्टी मारूं तेरे सिर में। माँ, करूँ हूँ। मर जाओ रे, तेरा माँ करवाऊंगी आराम। देश बिना का जूस पीगी, खप्पर भरणी, हैं? वो मेरी ताई सावित्री तै फेट के आऊँ सूं, आऊँ हूँ मैं। ते नारियल पाणी ल्याओ, के ना रसगुल्ले ल्याओ। बंडली बाल्टी भर के काढ़िए टंकी में। देखा, सुण ले तो राम हमारी। भगवान, या मेरी गेल्या एकदम के बणगी? ईब तक तो सारा राजी राजी बोले था, सब हाथां पर राखे थे। अर छोरी का नाम सुणते सबके तौर तरीके सब किमे बदल गया। जब मेरे भी एक छोरा सा दे दे तो इनका भी मुंह बंद हो जा। अर एक बात बता, के ये किसी की छोरी कोन्या, के इन छोरी ना जाम रखी, पर बेरा नहीं क्यों छोरे की आस लगा रहे हैं। भगवान, इसी कौन सी गलती हुई थी मेरे तै, जो मेरे तै इतनी बड़ी सजा दी? आज मैं उस दुविधा में फंस रही हूँ, ना तो इस बाळक नै मैं जाम सकती अर ना ही मैं मार सकती। कितनी बाट दिखाई थी अर इतना इंतजार करया पाछे भी मन्नै यो दुख देखणा पड़ रहा है कि मेरी सासू नणद हाथ धो के पीछे पड़ गई कि उन्हें छोरा चाहिए। मैं कित तै ल्या के दूँ उन्हें छोरा? के बड़ा हो एकली एकली? हैं? कुछ ना। क्या हो गया? ये कद्दे ढंग से ना कर राखी। के बात? के बात सै? ओए, पागल है। हे भगवान, क्या हो गया? चुप, चुप। देख, रोया नहीं करे। बालक पे के असर पड़ेगा? हैं? के बात? सब बालक में दुखी होनी हो। अरे, के बात सै, बात तो बता बावली। के बात सै? हैं? मेरी समझ में नहीं आती, मैं आपने क्यूकर बताऊं कि मेरे पे बीत के रही है। तो ये बताणा खातर भी सोचना पड़ेगा तने। हैं? के बात सै? मन्ने बात बता दे। मेरे पेट में छोरी है और माँ नू कहवे मन्ने छोरी नहीं चाहिए। बता, मैं कौन सा कुएं जोड़ू जाके मरूं, जो इन्हें मैं छोरा दे दूं? चुप हो, चुप, जम्मा चुप। खबरदार सै, जे आंख्यां में तै पानी काढ लिया है तो। अर रही बात माँ की, मेरी बात सुन, माँ ने मैं आप कह दूंगा। आपने नहीं बेरा, माँ ने कितनी बाट देखी छोरा खातर, और जब उन्हें बेरा लाग गया मेरे पेट में छोरी है, उन्हें मेरा जीना दूभर कर रखा है। मन्ने नू बता, मेरे तै पहला निशा हुई थी, उसने वा कोनी बगाई? हैं? वा भी तो छोरी होगी। मन्ने नहीं बेरा, लेकिन हाँ, जो उनका जो सलूक हो रहा है, जो भी मेरी गैल करण लाग रही है, मेरी बर्दाश्त तै बाहर है, मैं और बर्दाश्त नहीं कर सकती। चुप, चुप, भड़क लेने की जरूरत नहीं है। या छोरी पैदा होगी, जो छोरी सै ना। अरे, जांच कौन करवा के लिया है? हैं? कौन करवा के लिया है? ईश्वर। चुप। सुनो के, कुछ मत कहियो। मैं किसे ने किमे ना कहूँ। नहीं, कुछ मत कहियो। चुप। मैं नहीं चाहती घर में मेरी वजह से। बस, आड़े जबान ने डाट ले। निशा। के है? उरा। कित जाके? काम जाके आई हूँ। के काम था तने? भाई, तेरे तै बताना जरूरी है के? एक तो ने आराम तै और जबान संभाल के बोलिए। तू भी है ना, या आंगली नीचे करके बोलिए, तेरे तै बड्डी हूँ। निशा, मन्ने इतना गुस्सा ना दुआवे अक मैं या बात भूल जाऊं, तू मेरे तै बड्डी है। अच्छा, भूल जा फिर। चल, मैं तन्ने गुस्सा ही दुआ दूं, भूल जा। के करेगा? भूल जाऊं? तन्ने आज मेरे पे हाथ ठाया है? मैं भूल गया अक तू मेरे तै बड्डी है। के कही तेरी भाभी ने? इस घर में छोरा पैदा हुआ, छोरी पैदा ना हुआ। तू भी तो माँ के पैदा हुई थी। तो फिर? तू भी तो माँ के पैदा हुई थी। हाँ तो? तो बोल आगे। के बोलूं? सही तो कहण लाग रही हूँ। इतने टाइम बाद सुनी है तो छोरा होना चाहिए ना घर में। या कोई जरूरी ना होंदी, छोरा होगा, छोरी होगी, वो ऊपर वाला की देन सै। लाग पट्टी पढ़ा दी तेरे ते भी, सिखा दिया होगा, अर बता दी होगी ना एक की चार लगा के। अर ऊं भी लुगाई ए लुगाई दिखे तने, माँ बेटी तो हम दिखते कोनी। मेरे गेला सात फेरे लेके आ रही है वा, मन्ने वा दिखे। माँ बाबू तड़के मर जाए, मैं किसके सहारे रहूंगा? हाँ भाई। उसे के सहारे। सही कवे है, माँ बाबू तो तड़के मर जाएंगे, ना तो तू ना पैदा कर रखा, ना तू पाल पोस का और जोड़ कर रखा, और जिसकी गेला तू सात फेरे लेके आया, ना तेरी गेला ब्याह के ले आए उसने, आसमान में तो पड़ी थी के? पैदा तू भी करी थी। हाँ तो फिर मन्ने के गलती कर दी? जाते के साथ दो छोरे जामे हैं। फिर? समझ गया? और भगवान की मेरी बात सुने, मेरी बात सुने, तै ना बगाई माँ ने। तो मैं ना बगाई तो क्या हो गया? छोरा दे दिया ना। तो उसका भी छोरा उसके बाद में, ये जरूरी कोन्या अक पहले बहुत छोरा होगा। तो भाई, एक तो आते के साथ बालक हो जा, और एक 10 साल, 20 साल, 50 साल तक बाट देखे जाओ ना, तो वो मायने ना रखा करे। अरे कदे बुढ़ापे में जाके तम बालक जामो, शुक्र मानो। में भी तम छोरी। शुक्र मानो, शुक्र है, थारा नाम चलण लाग रहा सै। और जब भगवान ना देवे, जब बांझ रह जाए, फिर क्या करो है? तो भाई, उसका भी इलाज था। क्या इलाज था? माँ ने सारी चीज सोच रखी है, और ईब हमने तो नू सोची थी, अक चलो कोई बात नहीं, इसका बालक हो जाएगा। हमने तो इस चीज की खुशी मना रखी थी, पर ना, या खुशी थारा बर्दाश्त कोनी हो, माँ बेटी खुश क्यूकर रह जा। हमने क्या ही खुशी मना रखी थी छोरा होण की, अर नू बता। सब नू सोचैं हैं अक म्हारै छोरा हो जा, म्हारी बंस बेल चाल जा, पर नू ना है अक बस आते के साथ एक तो बाळक कोनी होए, अर फेर चल भगवान नै सुण ली, तो वा इसी सुणी अक जो वा ना तो मूसे मरे अर ना मूसे जामे। मूसे जामे भी के, अर बढ़े भी के। अर फेर निशा, बाकी तेरली बात आड़ै चालै कोन्या, जाके नै अपणा सासरा संभाल ले। वो मेरा काम है। वो सै, यो कोन्या। हाँ, तो वो मेरा काम है, इतना बड़ा ना होया है, तू मेरे तै ऑर्डर देवेगा। मन्नै तो मेरा घर प्यारा है, तेरी बहू के कारण मन्नै अपणा घर छोड़ राख्या है, थारे कारण अपणा घर छोड़ कर आ रही हूँ। तो जा फेर, जा फेर, कौन रोकै तन्नै, जा। जा, कौन रोकै? गरज लिकड़गी ना इबे। इब तो नाटोगे, इब तो मारोगे धक्के। भीतर हो ले, नेका और ले लेगी। क्यों हो ले भीतर है? मैं भूल रहा हूँ। अब तू भूल रहा है ना, तो मैं भी भूल जाऊंगी। हाँ। अब तू मेरी माँ का पैदा हो रहा है, समझ गया? ले, थोड़ा मोटा मोटा पीस्या सै, पर पीस तो लिया। मिस्सी रोटी पो ल्यां, पूड़े पाड़े बणा ले। है के? हाँ। के करण लाग रही आड़ै? बेसन पीस्या सै। अरे बेसन तो पीस्या है, एक बात बताओ मन्नै, वा शीला मिली थी। फिर के हो गया? मिली थी तो। के हो गया के? आमीन अर वा छोरी क्यांतर जूत बजा रहे थे गली में, बताओगी किमे मन्नै? ठीक बजा रहे थे, लुगाई नै कती जीभ तै चाटण नै हो रह्या टींगर, बेरा ना के पा रह्या सै उसमें इसा। एक बात है, बसण कोनी दे इस घर नै, मन्नै बेरा पाट लिया तेरा। अरे पहली बार तो भगवान नै इतने साल में कोई खुशी दी थी घर में, अर थारा धंधा ही खत्म कोनी होता। हमनै के धंधा गेर दिया? इतनी ए तो कही सै अक कम तै कम छोरा तो होणा चाहिए। एक बात बताऊं तन्नै, किसे के हाथ में कोनी आ छोरा छोरी, ऊपर वाले की मर्जी होगी ना, वो बाळक होगा। वो भी लुगाई सै जिनके बांझ सैं और उननै भी ढंग तै राखैं सैं। और तन्नै, तन्नै हद पाड़ राखी है, हैं? या छोरी के आ रही है, घर का नाश करण आ रही है, और ऊपर तै तू हो रही है। अच्छा, छोरी आली तो तेरे आगे रह सै बात, तेरे तो छोरी लड़का सै। अर रही बात, बांझ रह जांदी ना, तो जी तै मार देंदी मैं उसनै। तू बच जाए फिर, तन्नै सुधार दूंगा मैं, बता दी तेरे ताईं, बहुत कुछ हो ली है, मन्नै कई दिन हो ली देखते आणी। अरे बहुत है कि मैं काम बता दिया तन्नै, जितना बाळक नहीं हुआ, मेरे तै बुरा ना मान लिए। हाँ, के प्या दिया उस बहू नै, हैं? म्हारै तै अच्छा वो बहू अच्छा हो गया के? हम तो किम्मे कोनी घर में। तन्नै अच्छी ना लागती वा, हमनै अच्छी लागै। म्हारा गर्दन पूछ के देख, म्हारा वंश चलावैगी वा। अरे छोरी हो जाओ चाहे छोरा हो जाओ, वंश बेल तो चालै है। इंदिरा गांधी भी किसी की बेटी थी, कल्पना चावला भी किसी की बेटी थी, लक्ष्मीबाई झांसी की रानी वा भी किसी की बेटी थी। हाँ, वा बेटी थी तो कुछ बणी थी, अर अपणी इतनी औकात ना सै, ब्याहवांगे, खर्चा लगावांगे, तड़कै और कोई ले जाएगा ब्याह के नै। अच्छा। आगी समझ में, बेटियां का किमे धन ना होंदा। तू भी तो किसी की बेटी सै, तन्नै जाम राखी, उन्नै जाम दिए, दो जाम दिए, इसका भी हो जाएगा। मन्नै कह दी ना, अक मन्नै पोता चाहिए। पोता संदूक में कोनी मिलता, सुण गई, ना दहेज में मिलता। मैंने तेरे ताईं आखिरी बार समझा दी है, घर नै खड़ा नहीं कर जाई सनी, तन्नै बता दूं ना, मेरे बर्दाश्त बाहर हो रही है। करड़ा काम हो गया, काल आई थी वा बहू, उसनै सारा कुणबा मुट्ठी में ले लिया, अर म्हारी तो कोई कदर ए ना रही घर में। अरे मैं के भूकण लाग रही है, समझ में कोनी आंदी के तेरे? मेरै आ रही सै समझ में, मैं एक तलाक तै ना छोरी नै रहण दूं अर ना छोरी की माँ नै इस घर में। फिर बोलिए, हैं? शर्म नहीं आंदी तन्नै? आदमी के बोलण लाग रहा सै? इब तो एक थप्पड़ मारा है, बस डंडा तै तेरी खाल तार दूंगा। सोच लिए रांड। हाँ, बता दूं तन्नै। आई है। मैं इस घर का बुरा चाहूं सूं जणू, समझ में नहीं आंदी सारा कुणबा का। मेरै पोता चाहिए, पोता चाहिए, पर ना, आज मेरे ऊपर हाथ ठाया सै इसनै। मैं बताऊंगी इस हाथ ठाण का नतीजा। सारे बस में कर लिए सुसरी नै। चलो बढ़िया, स्कूल में तो बस की सुविधा है। राम राम बाबूजी। राम राम। हाँ। वो तो ठीक सै, फिर थम आड़ै? क्या करूँ, तेरे भाणजे का एडमिशन करा रहा हूँ। इस स्कूल में? मजबूरी है म्हारी, हम तो तालिबान उड़ जाए बिठा ली। ये एडमिशन करा है, कम से कम बस में आ जाओ तो जाऊंगे। या बात तो ठीक हो। अर थमने सही बात तो ने मेरे घर में चलदी कोन्या। मन्नै तो निशा तै बीच में कह ली, मैं अपणा घर संभाल ले, मौसा मौसी दुखी पा रहे होंगे। ना ना, उसकी समाधि बनवाओगे उड़ै, देख लिया मन्नै ढंग, हैं? पितर नहीं बनेगी थारी वा उड़ै। जी, बात नू है, फितर तो वो है अगर। पितर नहीं, पितरनी। हाँ, जो भी है, पितर, पितरनी तो वे बण्या करें, जिनका औलाद ना हो, उसको तो सुथरी ढाल दो छोरे सै। वा औलाद मेरी मेरी सै, उननै स्कूल में मैं छोड़ के आंदा, रोटी पाणी का मैं देखदा, अर इस स्कूल में एडमिशन न्यू करा है, मखा बस की सुविधा है, आण जाण में दिक्कत ना होगी, नहीं तो मन्ने पहले स्कूल में ना खुद छोड़ के आणे पड़्या करते बालक, हैं? ऑफिस में जांदा तो उड़े गाल सुणता बॉस की। डोमिनोज पिज्जा में नौकरी करूँ हूँ, घर के ना है मेरे वा। वा तो बात है ठीक सै, न्यू कहा करें, हाजी नौकरी अर नाजी का घर। हाँ, तो या बात थारे समझ में ना आवै रिश्तेदार, ना तो तेरे माँ बाप का समझ आंदी। तेरे बाबू धोरै फोन करूँ हूँ, जी दो महीने रह रहे सैं, एक महीना रह रहा है, दां सुथरे बालक हो जा, फेर आ जाएगी। अब भाई, म्हारे भी तो सैं बालक, उनकी कोई परवाह है कोनी किसे नै, इसे नाना नानी किसे नै ना दो भाई। सुनो, थम चिंता ना करो, मेरे ख्याल तै 10-15 दिन की और बात सै, 10-15 दिन पाछै कै तो थम आ जियो लेण खातर, अर नी वा उड़े पावेगी। देख, न्यू नहीं कही गई, कोई बात नहीं जी, आज शाम नै मैं घाल दूंगा। 10-15 दिन का लोभ देख लिया खुद का, कसुत्ते मतलबी रिश्तेदार मिल रहे हैं मन्नै तो। थामे मेरे कहने का मतलब ना समझे। मैं खूब समझ गया, थामे हो कति मतलबी, मतलबी आदमी मतलब की बात करया करै। जिबे तो न्यू कहा था, मेरे कहने का मतलब ना समझे, हम मतलबी ना हाँ, कोई दिक्कत ना, मैं एकला पाल लूंगा तेरे भाणजा नै। बात पालन की ना है, बात सै कोई बात की, घर में कोई बात इसी चल रही है, वा सुलझाण खातर मन्नै 10-15 दिन लाग जाएंगे आराम तै। मेरे घर चलना है रोज बात, तेरा मौसा मौसी कितने उलाहने देण लाग रहे सैं, नी बेरा तन्नै। तू के धोरै सै उनका सुनेगा, सुणनी तो मन्नै पड़ै है ना, कि बन्नो मैं ले रखी हुआ। सुनो, मैं थाने साची बात बता दूं, थारली साले के सै पेट में छोरी। तो फिर क्या हो गया? तो पहले सुन तो ले पहले। निशा और मेरली माँ या जिद्दी ला रहे सैं, भाई इस घर में पैदा हो तो छोरा होगा, नहीं छोरी कोनी होण द्यां। हाँ? हाँ, तो एक काम कर रिश्तेदार, एक तेरी भाण नै है ना, और एक किते ब्याह दे। इसी सोच वाली लुगाई नै तो मैं लाऊं भी ना। हाँ। अरे वो खुद तेरी माँ लुगाई रही, तेरी भाण लुगाई रही, वा उननै या बात किस तरह सोच ली भाई, छोरी हो जाएगी? तो जब तक तो हूँ मैं 10-15 दिन सुलझाना खातर मैटर है, मेरा लाग जाएंगे। ज्यादा थारे पै 15 दिन का टाइम मांगू मैं। 15 दिन कोनी, 15 मिनट में फैसला ले लिया आप ही तो। आप ही तेरी भाण नै ल्यावां ही कोनी। सीधी सी बात या सै। अरे हम तो भगवान तै न्यू दुआ करां, हमारे छोरी हो जांदी एक दो, या मत बढ़िया हो जांदा, दोनों लुंगड़ पैदा हो गए। और थारे घरां लक्ष्मी आण लाग रही सै, उसकै ठोकर मारण लाग रही है ये। मैं तो राजी हूँ, मेरा बाबू भी राजी है, लेकिन उनका बेरा कोनी के चिंदी चढ़ रही है। हाँ, इस घर में पैदा हो छोरा होगा। बरमा, और रह के ना मेरे पै ना अपनी बेइज्जती ना करवाई जा, ठीक सै? मैं तो जाके अपने बालकां नै अर अपने घर नै संभाल लूं, वो ही अच्छा है मेरे खातर। बेटी, इब होया ए काम में क्यों भुंडी होवै? अर फिर तू कौन सी कम सै? बेटी तो मेरी ए सै ना। आमीन तो तन्नै भी हर के घर की सुणाई होंगी। तो ना सुणाऊं तो के करूं? इस बात का जवाब दे दे तू मन्नै। वो मेरे तै छोटा है अक मेरे तै बड्डा, उसनै हाथ ठा दिया मेरे पै, गाल मार मारा सबके स्यामी। बेटी, हाथ तो तेरे बाबू नै मेरे ऊपर ठा दिया। ये देख, थोबड़ा कुकर बणा राख्या सुजा के नै, अर चोखा पलाट में थी, जब बालकां के स्यामी मारै, तो मन्नै तो गोली खाणी पड़ती। हम तो दोनों माँ बेटी एक जिसी होगी। आवै है नून तो मेरे भाई नै मार दिया, तेरे बाबू नै मार दिया, अब के करां? बेटी, करां के, सारा बिघन या बहू करवा री सै। खप्पर भरणी नै बेरा ना के कर राख्या सै, हरामजादी डाकण नै। सारे के सारे इसे कै बल बोलै सै। अर एक वो टिंगर सै, वो तो बातें करणी रह गया, मेरे तै बातें ना करदा। तो माँ दिखै है अपनी लुगाई लुगाई। छात पै तै पाड़ कै नहीं सै जब पड़ी थी आड़ै, ठीक सै, अर वो आसमान में तै उतर रहा है, ठीक है, ना तो तन्नै वो जामै, ना तन्नै वो पाळै पोसै, ना पढ़ाया लिखाया, ना ओड़ जोड़ करया। उसनै नहीं दिखता बहू के अलावा कुछ भी। मेरे तै न्यू बोल्या, ये माँ बाबू तो काल मर जाएंगे, मैं किसकी गेला रहूंगा फेर? थारी चिंता ना उसनै, तम तो चाहे मर जाओ, रोवै भी कोनी। हे, वो तो ले, बेटा सै, तेरे बाप नै कोनी चिंता मेरी तो। वो ए न्यू सोचै सै अक आज खप जा, रांद कट जा ना इसकी, तो फिर न्याल हो जा। इन्नै नू ना बेरा, भीतर बड़न का भी चोर हो जाएगा। के तू इतनी बहू की मेर लेवै सै। या सारी कहानी है ना इस बहू के ऊपर हो रही है, ठीक सै? अगर या बिना ए बालकां रह जाती तो भी इसका इलाज हो सकै था, पर ईब जब तै या नू खबर सुणी है ना कि छोरी सै पेट में, उस दिन का दांता बाजण लाग रहा है, नहीं तो या चुपचाप जाकर ना सफाई करवा सकै थी। ना मैं तो जामूंगी, ना तो मैं तो जामूंगी, मेरी तो छोरी होगी, मैं तो जामूंगी। इसे नै तो करया सारा बिघन, अर इब सारे सिखा दिए। इब न्यू बता बेटी, मेरा तो दिमाग के काम करण तै रह गया, इब करां तो करां के? खा ले गोली, मरण के अलावा किमे और बात आवै तन्नै के ना आंदी? किमे बुद्धि में भी गेर लिया कर, किमे दिमाग भी लगा लिया कर, के करूं के ना करूं। 24 घंटे मर जाऊं, मर जाऊं। खा ले फांसी, जा, टांग ले जेवड़ा। तू माँ किसनै कहवैगी? मैं तो खा लूंगी। मन्नै तो नू लागै सै। एक तो नू समझ में नहीं आ रहा अक के तो मैं करूं और के ना करूं। नून जाऊं तो वो बटेवड़ा थारा, वो गाल देण लाग जा मन्नै, तन्नै अपणा घर ना दिखता। अर जापे पै आ जाइए, आड़ै देखो क्यां का जापा, किमे होवैगा? मन्ने बताई जा तू भी सारी बात। ए माँ, कोनी सोचदी देख, कि मैं और जुगाड़ देखूं। मेरी बात सुन, मेरे दिमाग में तो आवे है भी या ए बात। तू ठा के, हो रही है, अर इन्हें ले जा चुपचाप सी और इन बालक ने गिरवा दे। सही कहे सै। ठीक सै। ये बात ठीक रहेगी। अरे नहीं तो किमे दे दे इसके हालक में ऐसा कुछ जो यो वो हो जा। इब तो बेटी मेरे हाथ तै या किमे खांदी ए कोनी ना, वो टिंगर ल्यावे सै। खावेगी क्या ने, बेरा के कहा करे वो है, खाण पीण के, वो ए खा खू के न सो जा सै। तो इब के करेगी इसका? को-को दिन जा सै, अर फेर खिलाइए छोरी। मारिए गली में रुक्का, मेरे तो लक्ष्मी आगी। कड़ै लक्ष्मण की बाट देखे है तू? आड़ै तो फेर रोज के नारद कूद्या करेंगे। देखे जाइए ओड़ै बारणे में बैठी बैठी बाट देखण। अक कोड बरसी मेरे पोता आवेगा, ये मेरा पोता का चाहिए, मर जाएगी न्यू ए। ठीक है, तेरी जांदी दिखे तेरी कब्र में लाश। ए बेटी, तेरे आली बात मन्ने लागे तो ठीक सै, पर करणा पड़ेगा किमे न किमे जुगाड़ उसका तो। एक तो यो बूढ़ा डैण तेरा बाप सै, यो किते मर जा ना पर ऐसी जाके ना। दोनों बाबू बेटा एक से हो रहे हैं, दोनों बाबू बेटा, कोई सा घाट नहीं घाल रहा। ये किते तोड़े चाल जा ना, तो भी न्यू है, आराम तै किमे इसा दे दूं, अक या उठे ही नहीं। कर दे तो यो काम। जितना तावड़ा हो सके ना, उतना तावड़ा कर दे। एक बात बता, इब कर भी देंगे ना किमे, तो भी वो टिंगर का भी, तेरे बाप का भी शक, या आप पे मर जाएगी तो भी मेरे पे जागा। तेरे पे जागा तो। मोनिका। हाँ माँ। के बात है? किमे ना माँ, थोड़ा सा पेट में दर्द हुआ था। पेट में दर्द है? हाँ। तो एक काम कर बेटी, चल, तन्ने अस्पताल में लेके चलूंगी। अस्पताल में? हाँ। ना माँ, थारा बेटा आ जावेगा ने, मैं उन गेला चालूंगी। अच्छा, बेटे ने घणा बेरा सै के पेट का दर्द का? अक मन्ने बेरा सै, मैं लुगाई सूं। अर सुण, वो भी तन्ने बेरा तो सै, समझ तो तू गई होगी अक मैं के कहना चाहूँ सूं, है ना? अक ना समझ में आई सै? माँ, मन्ने न्यू बता, मेरी के गलती सै? अर चल, मेरे तै गलती होगी, इसकी के गलती है माँ? ये तो माखी सै। अरे इसने मैं, तू न्यू बता, के करूँ मैं इसका? नहीं मार सकती माँ मैं इसने। मन्ने माखी कोनी चाहिए, मन्ने तो माखा चाहिए सै। आगी समझ में? कितनी बार बतानी पड़ेगी तेरे तै? माँ, न्यू सोच के देख, तू भी किसी की छोरी थी अर तन्ने भी छोरी ही पैदा करी। माँ, सोच के देख उन दिनां ने कि मेरे पे के बीत रही होगी। भाषण तो घणे बड़े बड़े आवें सैं तन्ने, तेरे दिमाग में कोनी आंदी के, हैं? मन्ने न्यू कह राखी, मेरे में ज्ञान की कमी कोन्या, अर तू ज्ञान ना दिया कर मन्ने, हैं? तन्ने अस्पताल में चालना पड़ेगा, अर हर हाल में चालना पड़ेगा। माँ, इतनी जबरदस्ती ना कर माँ, तेरा बेटा आ जाएगा ना, मैं फेर चाल पड़ूंगी। क्यों, बेटा के करेगा? अक बेटा डॉक्टर सै, उसने घणा ज्ञान सै मेरे तै ज्यादा। न्यू काम कर, फटाफट चल, मैं ले आऊं गाबा घाल के ना। माँ, मैं तेरा हाथ जोड़ूं माँ। माँ, मैं तेरे पाँ पकड़ूं, मैं इतनी जबरदस्ती ना करे। तेरे समझ में कोनी आंदी के, अक भेजा बाहर है सै तेरा, मन्ने कह दी ना। अर एक और सुण ले, जब तेरे खसम ने चाहंदी हो ना तू, तो तन्ने तेरे खसम की सू लागे, तो मेरे गैल नहीं चल अस्पताल में। ना माँ, कसम ना दे माँ, तू जो कहेगी ना, मैं वो ही करूंगी। पर माँ, मैं तेरा हाथ जोड़ूं, तू मन्ने आज, आज का टेम दे दे, या रात काट लेण दे, मैं कल चल पड़ूंगी माँ, और ज्यूकर तू कहेगी ना, उसे ढाल होएगा। एक्शन। अरे एक और सुन ले, कान खोल के ना, अर भेजे में धर लिए, जब मेरे छोरे आगे इस बात की भनक भी लाग गई ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, समझ गई? आज मैं इतनी मजबूर होगी कि मैं अपना फैसला भी नहीं ले पा रही हूँ। किस आगे कहूँ मैं? और कोई समझणिया नहीं। बेटा, मेरी मजबूरी बन गई, मैं नहीं राख सकती तन्ने। निशु, के करे बेटा? टीकड़े खाऊंगी बाबू, और के करूंगी ना आड़े। तो मेरे सिर में दर्द है, चाय बना दे एक कप पहले। बाद में खा लिए। बाबू, खा लूं ये दो रोटी, तमने तो कती नौकर समझ राखी हूँ। नौकर आली कौन सी बात होगी? अरे बहू बब्बन वाली ना, मेरे बस की ना है चा बनानी। बहू जो चा बनाने जोगी होए, फिर तन्ने क्या करना मैं? क्या जोगी सै वा, नू बता दो थमे। बेटा, वो पूरा दिन आ रही है, ये बस अस्पताल दिन आ ले जा बेचारी, पे बेड पे तो उठे। तो वा तो जब कती, जब ती तो उसके दिन भी ना वो होए थे, वा तो मैंने जब भी वो बेड पे बैठा रखी थी। अरे जब थम नू कहो अक दिन आ रहे हैं, तब भी थम उसने बेड पे बैठा रहे हो। के बात है, सारी नौकरी या तनखा मेरे ते दोगे के? थारे घर की बाई हूँ के मैं? अपना घर छोड़ के ना मैं आड़े धंधा फूकण लाग रही हूँ, फिर भी चैन की सांस नहीं आ रही। पैदा तो आड़े ही हुई होगी। फिर पैदा हुई हूँ तो दो दो बालक सै मेरे। तो बालक तो हमने भी दिखण लाग रहे हैं। आड़ा बालक आओ, वो कौन दिखता कितने? के आओगा? के आओगा? रिंगटी आओगी। और क्या आना था? हाँ, जिसका चा चढ़ना चाहिए ना बाबू, वो ना है कुछ भी, ठीक सै? निशु, चा बेटा इसा ए बेटी का होना चाहिए, इसा ए बेटे का होना चाहिए। तू तो फालतू बातां में लाग रही है करने। मैं फालतू बातां में कोनी। मेरी माँ सही कहवै है, भगवान ने इतने दिन बाद सुनी है ना, तो छोरा तो होना ही चाहिए। नू बता दो, इब या इतने टाइम बाद सुनी है, फिर तुमने 10 साल तक की बाट देखनी पड़ेगी, हैं? निशु, जो छोरी ना हो ना, तो ये देश चाले कोनी बेटा। एकले छोरे ने किसी बात करने लाग, तू भी तो बेटी है मेरी। हाँ। किसी का घर बसा रखा तन्ने, अगला वंश चलाओगी तो म्हारा या चलाओगी। तो कौन सा वंश चालेगा इसमें, नू बता दो तमे। ए भगवान, औरत जात औरत की दुश्मन हो रही है। देख, अरे छोरी हो जाएगी तो मैं तन्ने दादा बनूंगा, मैं उसका जो है ना बुलाऊंगा, मिठाई बनाऊंगा, लोगों ने जमाऊंगा। बाबू तू कर लिए, ठीक सै, मेरे बस की ना है कुछ, और मेरे आगे मत ना नाम लिया कर। बेटा। हाथ जोड़ू हूँ, और कहता हो तो पाँ पकड़ लूंगी। ए, मैं पाँ पकड़वाने की कोनी कहता, एक कप चा बना दे, नू कहूँ सूं मैं, अर वा रांड किन्ने चाल गई बुड्ढा मुँह आली। मन्ने ना बेरा, अरे मैं काम में। गेट ले रोटी, पाछे तो बना दे। रखी है रोटी, रोटियां के टाइम पर तो कलेश करके धर दो थमे। ए भगवान, किसी छोरी पैदा करी है म्हारे भगवान ने, हैं? दिमाग खराब कर दिया। इतने सपने देखे थे मैंने कि अपने बालक खातर नए नए खिलौने ल्याऊंगी और एक ते एक बढ़िया कपड़े ल्याऊंगी, मालिश करूंगी उसकी। मन्ने के बेरा था कि भगवान देवेगा भी और नू उल्टा लेण की सोच लेगा। इसते अच्छा या खबर ना मिले तो ही बढ़िया थी। के बात, सोई ना तो? के टाइम हो रहा है? हैं? के हो गया? अर बावली सो जा, आराम तै लोट जा। अर देख, कुकर बैठी है। क्यूकर सो जाऊं, मेरी तो नींद ही उड़ गई। नींद ही कोनी आंदी मन्ने। के बात है? सोऊं हूँ तो भी दिमाग में टेंशन रहे है। के बात? थमने के बेरा कोनी घर में के चाल रहा है। बस उसे बात ने जिक्र चल रहा। थम ना समझ सको, आदमी हो के ना। देख, मेरे तै बूझ के देख। मेरे कानी लखा। जब एक लुगाई पे लुगाई ताना मारे है। मेरे कानी लखा। और किमे कहा हमने? किमे बात सै और? बस, तन्ने के तेरी माँ का बेरा कोनी? के करूं मैं इसका? 10 साल मन्ने बाट देखी और इब इसने गिरवाण तक। गिरवाण तक? कौन गिरवावै है? कौन गिरवावेगा? उनने छोरा चाहिए, हर हालत में छोरा चाहिए। मेरी बात सुन। के करूं मैं? मैं बताऊं तन्ने के करना। मैं अपना हाथ तै क्यूकर मार दूं? मेरी बात सुन, मैं बताऊंगा तन्ने के करना। या रात रात काट ले तू। तड़कै इसका, इस बात का ना मैं इलाज बांध दूंगा। तन्ने भड़क लेने की जरूरत ना है। ये तेरे हक में खड़्या हूँ। आज मैं खुद ने इतनी कोस रही हूँ कि मैं इतनी हत्यारी माँ होगी कि मैं अपना ही बालक ने मारण की सोच रही हूँ। हत्यारी ना होने दूं तन्ने। माँ सै ना, तू माँ ही रहोगी, लेकिन हत्यारी नहीं। अर या बात अकस सोच भी ना लिए, समझ गई? थमने ना बेरा जी, माँ कितनी परेशान कर रही है, उनने तो आपकी कसम तक दे दी। कोई बात कोन्या, कसम ही दी है, कसम टूट भी जाया करे। चुप हो जा, आराम तै सो जा, समझ गई? चिंता की जरूरत ना। बस। मैं नहीं मार सकती अपने बालक ने। ना मारण दूं मैं, यो बालक जन्म लेगा। दादी, दादी, तू मन्ने क्यों मारना चाहवे है? मैं तो तेरी पोती हूँ। दादी, मैं इस दुनिया में आणा चाहूँ हूँ, अर तू भी तो खुद एक बेटी है, तो तू मन्ने क्यों कोनी आण देंदी इस दुनिया में? मन्ने तेरा के बुरा करया है? अर दादी, देख, मैं इस दुनिया में आऊंगी ना, तो सबतै पहला मैं तेरी ए गोद में खेलूंगी। दादी, ना मारे ना मन्ने, ना मारे ना। लाडो, हे भगवान, यो मैं के करण जाण लाग रही थी, यो मैं के करूँ थी। ना, ऐसा जुल्म ना करूं। हे मेरे मालिक, मेरी पोती, मेरा जिगर का टुकड़ा, मैं अपनी ने छाती पर घेर घेर के खिलाऊंगी। मैं मेरी पोती ने मेरी आंख्यां तै दूर ना होण दूं। मैं खूब लाड लडाऊंगी, खूब पढ़ाऊंगी। हे मालिक, मेरी बुद्धि पर के पत्थर पड़ गए थे, जो मैं इतना बड़ा जुल्म करण जाण लाग रही थी। आराम तै। अमीन बेटा, कित चाल पड़या? माँ, रहण दे ना, ये पूछे टाला करते। क्यों ना पूछूं? किते जांदा भी होगा? हाँ, जाऊं। ये बालक करवाण। शर्म आवै तन्नै? तू के बोलण लाग रहा है? बालक गिरवाण? अरे, ठीक बोलण लाग रहा हूँ माँ, थमने नफरत हो रही है इससे। माँ, के बोलण लाग रही है? जाण दे ने। चुप हो जा नागण। तू जिस दिन तै इस घर में आई सै ना, तन्नै मेरे दिमाग में इतना मैल बाड़ दिया जिसकी कोई हद नहीं। मन्ने मैल बाड़ दिया? हाँ। वाह माँ वाह, पोता तन्ने चाहिए, मैल मन्ने बाड़ दिया, घर में मन्ने बैठा रही आड़े। अब कोई बात ना, रह जा याड़े जब तक बहू का बालक ना हो लेंदा। फोड़ दिया ठेकरा मेरे ऊपर। तन्नै शर्म आवै सै, हैं? तू बेटी होके ना, अर सारी हाण मन्नै उल्टी उल्टी सिखाई जांदी। तन्नै एक दिन भी या बात कही, मैं तो पोते की भावना में बह गई थी, पर तन्नै एक दिन भी या बात कही, अक माँ, ना, पोता नहीं, पोती भी आ जाएगी तो भी ठीक है, पर तू मन्नै दुगनी सिलगाई गई। हाँ माँ, हाँ, गेर दे सारी ठीकरी मेरे ऊपर, फोड़ दे। ए छोरी। वो भी कह्या करती, उसकी तो ना मानी तन्नै, मेरी बड़ी मान ली। रुक जा एक बारी। हाँ। इन्हें लड़ लेने चुप हो जा, इस चांच ने बंद कर ले और ठा की तरह टंडीरा और चल जा उरे तै। नाश करनी। माँ, उसने के धमकावै है? सारी गलती तेरी सै। या तन्नै सिखाए गई, अर तू मानने गई। के खोट कर राख्या था इसने? तन्नै इसका जीणा दूभर कर दिया। अक मन्नै तो पोता चाहिए। नू बता, तू भी किसे की बेटी थी। अर या मेरे तै पहला जामी होगी तन्नै, या भी तेरी बेटी होगी। इसनै कोनी गेर के आई तू किते। ये भी इसकी कोख में बेटी है, वा तन्नै भूंडी लागे है, हैं? अर थम इतने स्याणे बन गए, अर इसने डॉक्टर के लेके चले गए, लिंग की भी जांच करवा ले। स्याणा के तो पूछो ना, तुम लिंग जांच करा के लाए थे? वा डॉक्टरनी और तामी, इसा इलाज करूंगा, जेळ में पां मारोगे तामी। तामी लिंग जांच करा किस तरह इसकी? माँ ने कही थी। माँ तो न्यू कह देगी, कुआं में पड़ जा, पड़ जाओगी। हैं? ठीक है बेटा, इसे लायक सही है। ए निरभाग, किमे तो सोच ले, अपने दो छोरे हैं, वो के कहवैं हैं, माँ, पापा, हमने एक बेबे ल्या दो जी, अनाथ आश्रम में ल्या दो। और तेरी इतनी गंदी सोच, तेरे भाई की छोरी ने मरवाण चाल पड़ी तू, हैं? मन्ने के कसूर करे है इसमें? मेरे तो माँ ने कही थी तो करा है। अच्छा, सारी बात माँ की मान ले फिर। वो छोरे तेरा नाम भी भूल गया आज का दिन कि म्हारे कोई माँ है। ये सारा मेरी माँ के कारण होया है। मैं तो जाण ते ही तैयार थी। तू समझदार तू भी थी, तन्नै ज्ञान ना है के? मन्ने ना रहना इब आड़े। कोई ना, मैं खिंचाऊंगी, मैं ना ले जाऊं तन्ने। ना बेटा, नू तो ना बोले। घणी अंग्रेजी पढ़ रही है तू, पढ़ के कागज से। डाइवोर्स दे। हाँ, मन्ने कोई जरूरत ना है तेरी, और ना अपने छोरे ने तेरी जरूरत है। बेटा, किसी बात करे लाग रहे हो तुम? मैं सही कर रहा हूँ बाबा। मैं रोज नू कह जांदी, थारी वजह ते मेरा घर उजड़न लाग रहा, जान दो मन्ने। और बाबू तू भी, कोई बात ना, भगवान ने दिन अच्छा दिया है, और 2 दिन रुक जा बेटा, और 2 दिन रुक जा। लेकिन ना, हमने तो अपना बालक प्यारा लगा था, इब के करूं मैं, कर दूं शाइनिंग्स पे? अरे तमे तो प्यारा ना लगे वो बालक, चाहे छोरा चाहे छोरी, थी तो इसे घर की वंशज, इसे का तो खून था वो। हे निशा, सुख तो रहिए इस घर में। माँ तो रह। ना भाई, मैं ना रहूं, मैं तो अपने घर जाऊंगी। भूल जा उस घर ने तू। क्यों भूल जाऊं? मैं अपने बालक पालना जाणू सूं। 8 महीने अपने हाथां तै बालकां रोटी कोई खुआ सकूं ना, अपने माँ बाप की सेवा कर सकूं ना, तो तेरी जरूरत भी ना है। पूरी जिंदगी में कर सकूं मैं ये काम। माँ सुणन लाग रही है, के कहण लाग रहे हो? बेटा। मैं अपने घर चालूंगी, मन्ने ना रहना यार। यो है सै तेरा घर। गलती होगी मेरे ते। हाँ तो गलती की सजा मिल्या करे। हर बार जो गलती की माफी दे दी ना, तो कोई सजा कर देगा, माफी मांग लेगा। मैं या सोचा अपने घर जाके काट लूंगी, पर आड़े ना रहूं। अच्छा, बस ठीक सै, डोंडरे ना खिंडा मेरा के। बेटा। ठीक सै। कोई ना। डोंडरे ना खिंडावे। तेरा बैग पैक कर ले। अरे फर्जी कागज सै, मन्ने दे ले। अमीन, अक्कल लाग जाण दे वारिस के। लाग ली। क्यों सच्चे बोल जा तू? और कितनी अक्कल लगावांगे? अरे माँ, मैं इसने डॉक्टर के लेके ना जाऊं था, मैं यो घर छोड़ के जाऊं था। अरे जाऊंगा। ना बेटा। डटूं कोन्या। ना, कित्ते नहीं जाना तुमने, मैं थारे बिना किस तरह जीऊंगी उरे? बेटा, मेरी आँख खुल गई, मैं मेरी पोती ने मैं खुद खिलाऊंगी, हर मैं पालूंगी, हर बेटा, पोती जैसी चीज ना होंदी। मन्ने नहीं बेरा था, मेरा आंख्यां पे पट्टी बंध रही थी। अक पोता है वंश चला, पोता नू, पोता नू। मैं तो उस रोशनी का बहकावा में आ री थी, वा नू कहा करती, पहले पोत का तो बेटा होना चाहिए। बेटा। माँ, मान ली तेरी बात, तू रोशनी के बहकावा में आ गई, उसका पहला पोत का छोरा हो गया तो तन्ने वाए बात साची मान ली के? बस बेटा, बुद्धि खराब होया करे, नसीब न्यू होया करे। बेटा, मैं कुछ ना होण दूं, मेरी बहू के खूब लाड करूंगी, मेरी पोती के भी खूब लाड करूंगी, मेरे खूब समझ में आगी बेटा। अमीन, कर दे माफ बेटा, कोई बात नहीं। बेटा, आखिर तेरी मैं माँ। कोई शिकायत कोनी आण दूं, मैं मर जाऊंगी जो तू चला गया तो छोड़ के मन्ने। मैं रह ना पाऊंगी। ठीक सै, मैं कित्ते ना जाऊं, फिर इन्हें जरूर बता दे। हाँ, क्या हाल होया करे? हमारी सारी टीम की तरफ से भाई मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। स्टोरी तुमने देख ली। देखो भाई, बेटा बेटी एक समान। हर वो कहा है ना, बोले बेटी पढ़ाओ और बेटी बचाओ। तो भाई बेटी आजकल देखो फौज में लड़ाई करण लाग रही है, और भाई जहाज चलावे हैं, और बेटी नायडू रानी थी, झांसी की रानी थी, और भाई बात राष्ट्रपति रही। और राष्ट्रपति रही। तो भाई बेटी इंदिरा गांधी भी थी। तो भाई अपनी बेटियां की परवरिश कराओ, पढ़ाओ लिखाओ, इसी घटिया सोच मत रखो। वो जमाने गए अके बेटी बाहर हो जाया करती, गरीब आदमी ने ब्याहनी थ्यानी, पढ़ानी लिखानी, और भाई इज्जत का डर रहा करता। वो टाइम पीछे जा लिए, आज बेटी बेटा ते कम नहीं सै। और जो ये सोचे है ना कि हमने बेटी पसंद कोनी, तो एक बार अपने आप में झांक लियो, हम भी खुद बेटी हाँ। और बेटी की तलाश में हांडो थम। बिल्कुल। बेटी नहीं होंगी तो बहू कड़े ते ल्याओगे? इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता।